लो बेटा, ले लो, ले लो, ले लो। ले ले, के शर्मावै है? हाँ ताई, आई छोरी समझ में? और समझ में क्यों ना आवै भाई? तो मन्नै के कही थी? देवी बरगा रूप सै। अच्छा, मन्नै गलत तो ना बताई थी? ना, गलत बतावै, तू बेटा नहीं है। छोरी चांद का टुकड़ा कती। भरोसा है, न्यू कहा करां अक जबान का भरोसा हो है, ज्यां तो आए थे। हाँ, मन्नै तो बता दी थी, मैं दिखती है पसंद आवैगी। भाई, मैं तो न्यू कहूँ परमात्मा इनकी जोड़ी पार तारै, पर तन्नै न्यू बेरा है, सरवण में के कमी सै? ना, छोरे, जोड़ी बढ़िया है, इसमें के कमी है? जोड़ी बढ़िया है, देख ले बेटी, तेरे भी समझ में आ गया मेरा बेटा। बाबू करेंगे, ठीक करेंगे जो। देख तो एक बात है ये, इस तै 21 नहीं हो तो बता दे। रे भाई, इब या म्हारी है, हम चाहे इसनै 25 बणा ल्यां, इब तू नहीं बोलैगा। हाँ, तो मन्नै क्या कही थी, मैं इस तै 21 पाओगी, और ना हो तो देख ले। अरे भाई, मन्नै तो दोनों बराबर के लागैं सैं। हाँ, ठीक सै ताई। पहले मन्नै एक अपणा छोरा न्यू दिख्या करदा, मेरा चांद का टुकड़ा है, इब या भी इसी लागण लाग्गी। देखी तो एक बार देखते ही पसंद आ गई छोरी। काणी नै अपणा काणा प्यारा, राणी नै अपणा राणा प्यारा, या तो समाज की रीत सै। अपणा बाळक किसे नै भूंडा नहीं लागता। अर यो तो फेर भी मालिक की कृपा तै ठीक सै, सुथरा भी है, फेर धंधा भी अपणा ठीक मिल रहा, सरकारी नौकरी बतावै तू। देखो चौधरी साहब, एक दो और हमने एक छोरी देखी थी, वा मोटी घणी थी अर ऊं धोळी थी दूध बरगी, पर मेरे समझ में नहीं आई। मन्नै कह दी थी सरवण तै, बेटा देख, तेरे समझ में आंदी हो तो बेशक हाँ भर दे, पर मेरे समझ में नहीं आई। फिर you new बोल्या, ना माँ, या इब्बे इतनी मोटी है, न्यू बोल्या, फिर और ब्याह पाछै और बाहर हो जाएगी। देख, मखा बुरा तो मानियो ना, फोटो ए देख्या था हमने तो उसका, देखा, घरां भी ना गए थे। और फोटो पे फिर न्यू कह दिया था, मखा हम इब लेंदे कोन्या रिश्ता। इब के कहो, बेटी आळा भी बुरा मानै फिर। ना जी ना, दूसरे की इज्जत का ध्यान भी राखणा चाहिए। ठीक करै। बेटा, कोई और बात बूझणी हो, कोई बात करणी हो तो बताओ। हाँ भाई सरवण, कुछ बतलाणा हो, अपणा चाय पाणी पी कर ना दूसरे कमरा में बैठ कर बतला ले। तन्नै पूछणा हो बेटी, तू पूछ ले कुछ। बस जी, मेरी तरफ से तो मेरी माँ जी बैठी हैं, जो ये फाइनल करेंगे, मन्नै वही मंजूर है। बस तो बेटा, म्हारे इसे संस्कार है नहीं कि म्हारी बेटी म्हारे तै ऊपर कोई बात कहे। मेरा बेटा तो चौधरी साहब भी इसा है, अगर इब आपने देख ए लिया, इसके बातां तै बेरा लाग गया होगा ना। आजकल के बाळक कुण माँ बापां पै भरोसा राखै हैं? न्यू कहेंगे कि मन्नै राखणी तो मन्नै है, घर मन्नै बसाणा है, अपणी समझ की। इब थारी आंखें आगे न्यू कह दिया कि ना बेटे, फिर भी तू देख ले, तन्नै गेल्यां न्यू ए ले आई हूँ। ना माँ, मन्नै तो ठीक लगी जी छोरी यार, बस जो आप फाइनल करोगे मेरे लिए तो वही सर्वोपरि है, मन्नै वही मंजूर है। फिर फाइनल ए कर द्यूँ? मैं तो देखदे कर दी थी फाइनल अपनी तरफ तै। ले चौधरी साहब, या थारी किरण कोन्या रही, इब या म्हारे घर का उजाळा होगी। ना जी, बेटी तो न्यू कहा करें, दो घरां की आभ हो है। अगर माँ बाप के संस्कार ठीक हों तो बेटी दो घरां की आबरू हो है। हाँ, या बात ठीक कहो आप। बाप के घर की अर फेर ससुराल की। अगर बाप के घर में बेटी ठीक रही और ससुराल में जाकर अगर उसके कदम डगमगावे हैं, तो फिर उसका दोषी बाप नहीं होता, उसका दोषी खुद वे ससुराल वाले हो हैं। आजकल तो जी भरोसा है कोन्या चौधरी साहब। ना जी, आज ताईं का भरोसा है, गारंटी है। काल नै थारे घरां जाए पाछै अगर कोई उकचुक होगी तो उके जिम्मेदार तम सो, फिर हम कोन्या। इब आज तो मेरा बेटा भी 100 का 100 है, कुछ बात मान ल्यो, काल नै कुछ इसा हो जा, आप मन्नै दोष द्यो। तो इब तक की तो गारंटी है। दिमाग के राखूं सा का कोड खराब हो जा, के बेरा लागै है बाळकां का, तो बड़े माणस का हो जा। न्यू है चौधरण, अक तड़का किसने देख्या? हाँ, बस बात या है। हैं? अर जै सब आगत का की इन्हें बेरा हो तो कोई भी गलती ना खा। सही बात है। हैं? न्यू है भाई, अपनी तरफ तै तो सब अच्छा करे हैं। नहीं, ठीक है माँ जी। ले, मेरे हाथ तै खा ले, सामने देख खा ले। हम तो चौधरी साहब अपनी बेटी बना कर रखूंगी, ना तो मेरा दूसरा बेटा ना बेटी, मेरा तो या है बहू और या है बेटी। आपकी बेटी ने कोई भी दुख नहीं होगा। बस जी, इस उम्मीद तै बाळक का हाथ दिया जा है, बाळक के हाथ में। तो फिर म्हारी तरफ तै भी। छोरी ने फिर इब्बे रोक के जाएंगे अभी। हाँ। अरे। इब्बे रोक जांगे चौधरी साहब, म्हारे पे बार बार कोनी आया जा। देख लो चौधरी, तगाजा नहीं है, कदे न्यू सोचे के हम गए थे अर म्हारे पे भाई कोई दबाव आ गया या कोई बात आ गई, अर जै थारे कति दिल ठुकता हो ना, जब छोरी के सिर पर हाथ धरियो। चौधरण, थारी राजी में राजी हमारी, जुकर थारा मन ठुकता ना उकर कर लियो। और के म्हारे पे कोई जबरदस्ती थोड़ी है, मन ठुक्या जाए तो कहूँ मखा हम तो रोक के जांगे। बस ठीक है, तो म्हारी तरफ तै तो पक्का है, हमने तो सब पसंद है छोरा। तम छोरी के सिर पर हाथ धर जाओगे, फिर आके ना अपने भाईचारे ने लेके और मैं पक्का करण आ जाऊंगा। फिर तो एक दिन पहले सगाई उगाई सब इकट्ठा ही कराऊंगा मैं तो। ठीक सै चौधरी साहब। हाँ। तो फिर न्यू करां, सारे दूं मैं। मैं न्यू है, अक लत्ता कपड़ा तो नू ना ले आए थे। बेटी, सिर पर धर ले न कपड़े ने। हैं? माँ भाई, हो सके है के बेरा के बात रह जा, ये म्हारा समझ में आगी, हम तो अपनी तरफ तो पक्की करे देंगे। सदा सुहागण रहो मेरी बेटी। ठीक है चौधरी, आज तो थारी बेटी म्हारे घर की लक्ष्मी होगी। ठीक है जी। तो चौधरी, इब विचार कद का बनाओगे शादी का? म्हारी तरफ तै तो चौधरी साहब चाहे काल कर लो। तो संदीप। हाँ भाई। न्यू करांगे, बोल बतला के हम और फोन पे बता देंगे। हाँ, ठीक है, बता दियो। ठीक रहेगा चौधरी? हाँ, ठीक है जी। हाँ, तो हम एक बार सारे बतला लें हाँ बैठ के, और फिर जिसा भी विचार बनेगा, हम फोन पे बता देंगे आपने। ठीक है जी। किरण, चल बेटा, रोटी पानी खुआ दे अपनी सासू। हाँ माँ, सब्जी तो बन गई, बना दूँ। हाँ बेटा, जाओ भीतर, रोटी पानी खा लियो। चल चौधरी। ठीक है चौधरी, चलो बैठो भीतर। ठीक है संदीप, सारा हिसाब किताब सही हो गया। सही हो गया ना? छोरा भी ठीक है, घर बार भी बढ़िया है। कोई दिक्कत नहीं किसी प्रकार की। ठीक है। ठीक है ना? अब अपना देख लो, कद का के करोगे, फोन करके बता दिए। अब मन्ने एक बार थोड़ा गाम कानी जाना है, हो आऊँ एक बार, है। आड़े जागा के दौर? आड़े जागा, एक और करवाया था। उड़े हो जाऊँ। अच्छा, उड़े गुट्ठी ले आओगा? मैं गुट्ठी गाठी देखिए, बन्नू है, इसका घर बस गया होगा, बच जाएगा यार। अच्छा। मेरा काम तो जोड़े बनाना है बस। जोड़े ना बनाने, तेरा काम से गुट्ठी बनाना। जा लिया। ठीक है भाई, बड़े हम दूर हैं। हाँ। गए? गए, खा के रोटी पानी। चलो, ठीक हो गया। मानता ने दे दी थी ना बिदाई की? और दे दी, और उनके मैं पीछे हटू थी। पर एक बात बताऊं? छोरा तो लाग्या मन्ने घणा है सुथरा, पर छोरी के हिसाब में थोड़ा घणी सी उम्र का है। और तेरी उम्र का है वो? अरे पागल, सही जोड़ी से और किसी जोड़ी होया करे? और छोरा तो 2-4 साल बड्डा ही होना चाहिए। वा बात तो ठीक सै आपकी, पर छोरी म्हारी घणी हल्की पड़े, छोरा अच्छा लांबा ठाडा सुथरा है घणा। डट जा, जब दिमाग ना हो ना तो उन्हें ज्यादा खर्च नहीं करया करे, समझ गई? खर्च करण की कोई बात कोन्या। कोई कोन्या। ये बर्तन कट्ठे कर ले जा, जा। ये न्यू है ना बेरा के भी बालकां की जोड़ी क्यूकर बढ़िया है। अरे मर्द का अर घोड़े का के बिगड़े जे, उसकी तो खुराक खा रहा करे। बड्डा छोटा बतावे से। सरवण। हाँ माँ। इसमें लाग्या रहेगा के? मैं मुहूर्त कढ़वा आई। अच्छा। अर 10 मई का ब्याह उघड़या है। 10 मई का? हाँ, दिन कै रह रहे हैं, कुछ ब्याह की भी तैयारी करनी है। ये तो माँ 20-22 दिन सारे रह रहे हैं। फिर वाए तो कहूँ हूँ बेटा, कुछ पीसे कढ़वा के ल्या के दे, मन्नै टूम ठेकरी बणवाणी है, लत्ता कपड़ा ल्याणा है, बहुत सारी तैयारी करनी है ब्याह की। रुपये घरे धरे थे 2.5 लाख रुपये। 2.5 लाख रुपये धरे, फिर तन्नू बेरा है अक सोना के भाव हो रहा है, टूम बणनी दे के आ री सुनार कै, और भी देणे रह रहे हैं। 2.5 लाख की? ढाई में तान कित बाजी बेटे, एक तो गल की चैन करवाई है, एक अंगूठी, पजेब, तागड़ी, गुच्छे, एक ये पायां में छैलकड़े पा रहा आजकल। अरे माँ, न्यू तो बता दे, वो पहरेगी कड़ै इतनी टूमां नै? न्यू के पहरेगी कित, गल में पहरेगी, पायां में पहरेगी, साड़ी पे वो लावेगी। क्यों, के बात है? दब जेगी वा टूम तळै, पता कितनी सी है वा? हळवी है, पसंद कोनी के? ना, ऐसी कोई बात नहीं, ठीक है बस। देख बेटे, तेरी पसंद में मेरी पसंद है। मन्नै तो लागी वा एक नजर देखदे के साथ मेरा समझ में आएगी। ओढ़े पहरेगी ना श्रवण, जमा न्यू देवी बरगा रूप लागेगा। माँ, एक बात बताऊंगा ना, उससे ज्यादा तगड़ी तो उसकी माँ लग गई। हाँ, या बात तो कहनी पड़ेगी। मैं तो न्यू भूल गई, गई ना, मन्नै सोची किते या ए छोरी है। तन्नै पुचकार। नहीं, मैं तो पुचकारी थी। वे भी के सोचेंगे? हाँ, सोचते तो होंगे जरूर। फिर लागती ए कोनी वा, अक ये माँ बेटी हैं। ना, लागदी कोनी। है ना? हाँ, लागदी कोनी माँ, सही बात कही तन्नै। भाई, चाहे तो उसका यानी सी का ब्याह हो गया होगा, अर आंदे वा किरण होगी। अर ऊं तो वही बात है, देखी तो किरण नै हम पुचकार रहे, सुथरी है, पर किरण तै भी सुथरी ढाळ रहे, उसकी माँ तो ओढ़े पहरे इसी नहीं लागती अक इसकै ओड़ बड़ी जवान छोरी हो रही। हाँ, बेरा ना लगता माँ। सही है। ये बेटा, इस काम में ध्यान कम दिया कर, अपना ड्यूटी करके आ, इसने और किते थमा दे। न्यू है अक अपनी तैयारी न्यू बता, सारी हमने करनी, माँ बेट्यां ने, भात भी न्यू धकाणा हमने। माँ, तू चिंता ना करे, सारी तैयारी कर दूंगा। तू न्यू बता करना के है बस। फिलहाल तो पीसे कढ़वा के ल्याणे हैं, अर फेर मेरे गेली सुनार कै चाल, टूम ठा के ल्यावांगे, काल नै फेर लत्ता कपड़ा ल्यावांगे रोहतक जाके नै। अच्छा। अर फेर भात न्योंदण चालांगे दोनों माँ बेटा। तेरे मामा नै न्यू कही थी, आड़ै ले आइए, पैंट कोट का माप दे ज्यागा या फेर बणे बणाए दुआ द्यांगे। इब तेरा आवे भी तो कोन्या, इतना बध गया, 6 फुट तै भी आगे लिकड़ गया। मैं 6 फुट का हुआ। कोई बात ना बेटा, न्यू कहा करें, अक आदमी बोला छोटा बड़ा नहीं देख्या जा करदा, गुण देखे जा हैं, आदमी बढ़िया लागे। हाँ, ये बात तो सही है। है ना? हाँ, बिल्कुल, बिल्कुल। कोई नहीं, मैं कितने के लेने हैं कढ़वा के? कुछ तो तेरी कापी में है, अर मैं तो अपने आले कढ़वा के धर गया था घर। तेरी कापी में भी और कुछ ना, कुछ नहीं, 50,000 मुश्किल ते होंगे। ना, वे भी कोनी, खाली हो रही मेरी तो। खाली होगी। मेरी में पड़े, मेरे ख्याल में चार के आसपास पावेंगे बेटा, फिर मन्नै गेल्यां तो लेकर चाल। चल, कल चलें। आज काम तो है। हाँ, कुछ काम है, कर दूंगा, इन्हें निपटा दूंगा मैं आज। आज इसने कर ले कंप्लीट, कल सारे काम करवा दे, मन्नै रात नै नींद नहीं आंदी। काम घणा अर टेम थोड़ा। ठीक है। अर न्यू बता, उनते फोन कर दिया कि नहीं कर दिया? 21 मई का लिकड़या है, 10 मई का, सॉरी, 10 मई का ना? 10 मई का। 10 मई का। फोन तू करेगा, मैंने तेरे ते बताई है। चल, मैं कर दूंगा। तू कर दिए, तेरे सुसरे का नंबर है कि कौन सा का भी ले रहा होगा। सुसरे का नंबर नहीं है। और? उसका है। किरण का? किरण का ही है। चल फिर बढ़िया है। किरण ते कह दूं? कह दिए, बात करवा देगी अपने बाबू तै, अपनी माँ तै। चल, मैं तेरी बात करवा दूंगा। मेरी करवा दिए ना, तन्नै करी मन्नै करी, बराबर है। ठीक सै भी माँ, ठीक है, मैं कह दूंगा उससे, 10 मई फाइनल हो गई है। हाँ। है ना? और थम भी अपना जो मुहूर्त कढ़वा रखा, थम ना मिला लियो भाई। अर तेरे मामा भी न्यू कह थे, आखिरी भात रह रहा, पहले कह रहे थे, बोले, इबकै तो अच्छा जोटा मारेंगे, कह दिया हंसिया मैं, न्यू कह मामा सोना का कड़ा बनवा दियो। मामा का तो ब्योंत बतेरा सै है, के हो गया, हम अगले पे तो लेते नहीं कुछ, छोरी आले पे तो भाई उनका काम नरम है। ठीक है बात। और दहेज लेना और देना भी गलत बात है, पर मामा का तो म्हारा चढ़े सै। ठीक है। अब मैं कह दूं, तेरे पर ना कही जा तो। मेरे पर तो कही ना जा देगा। मैं ही कह दूंगी। हाँ, तू ही कह दिए। तेरे माँ भाई, सरवण का कड़ा बनवा दियो एक। मेरी कंठी खांठी की टाल करियो कुछ बनवान की। ठीक, कम तै कम वही बात सै, न्यू तो लागे कि हाँ भाई, खाते पीते रह, मतलब साहूकार मत है सै छोरा। कोई नहीं माँ, तू चिंता नहीं कर, तेरी मैं बनवा दूंगी, मेरी माँ कहना खाई तुम। अरे मेरे धोरै तो ये भी किस काम की हैं, ये भी सारी बहू के घलेंगी, रह जाएंगी मेरे मरने के बाद। मैं तो सोच रही थी एक बार मैं या तड़वा के ना, और बहू खातर बनवा दियो नई। तेरी माँ, उसके तो पैर तई आवेगा ही वो। अडन जोगे किसी बात कह रहा है, इसी तो वा जमा कती इतनी छोटी भी कोन्या। मजाक करूं माँ तेरे। तू इतना धींग का धींग हो रहा, न्यू बता तेरे माप की कित तै ल्याऊं मैं? मैं तो पूरी दुनिया छाण ल्यूंगी ना, जिब ना पावां तेरे माप की। जाम्या भी तो तन्ने ही था। जाम्या तो मन्ने था, पर मन्ने के बेरा था अक यू इतना सफेदे की ढाल बध ज्यागा, अक बहू ढूंढणी मुश्किल हो जाएगी। हैं? उसतै तो ठीक सै, वा फोटो देखी थी, वा जमा हाथी का बच्चा। हाँ। ना, ठीक है बात। इब तेरे कर्म में इसी लिख राखी बेटा, मैं के करूँ, न्यू बता। सही बात है माँ। हैं? कर्म तै के भागे जा, क्या जो किस्मत में होना वही होगा। हाँ। है नी? और गुण मिलने चाहिए, सबसे बड़ी बात। संस्कारी तो है। देख माँ, मन्ने एक बात उसकी बड़ी अच्छी लगी छोरी की। उन्ने के कहा, भाई जो मेरे पिताजी फाइनल करेंगे, मन्ने वो ही मंजूर सै। हाँ। ये बात कही नी उसने? कही। यानी आजकल की छोरी तो कहा, मैं तो बात करूंगी पहले। मन्ने तो काटन दोगे, तेरा डर हो रहा था। के? मन्ने कह दे, मेरे समझ में नहीं आई, या को तो माँ मेरी कति जड़ तै नाक कटवा दे, तन्ने न्यू कह दिया कि मेरी माँ ने समझ में तो मेरी भी समझ सै। तन्ने मेरा नाम के धर रखा है? सरवण है। फिर? अरे भाई, नाम तो इसा धर रखा है, अक दुनिया में रोशन होने वाला है। सरवण का नाम तो मशहूर है बेटा। हाँ, है। पर बेटा, इस नाम पे अपने पे कायम रहिए, कदे नाक ना कटवाइए, माँ बाप की इज्जत ना खराब करिए सरवण। कैसी बात कर रही माँ, आज तक कोई उलाहने का काम करया है क्या? ना, आज तक तो कोई नहीं करया, बस न्यूए रहिए ज्यूकर सै। अरे न्यूए रहूंगा, टेंशन नहीं ले। जा फिर पानी ला दे गिलास। पानी के, मन्ने आलू के परांठे बना रखे हैं, वह भी ठंडे हो गए। दही गेल लेगा के चा बनाऊं? दही गेल ले लूंगा। उठ के खाण की भी न्यू टेम कोन्या, सारा दिन। अच्छा, आ गया, आ गया, आ गया। आंखें ना फड़वा लेगा कती। तू तंग ना हो, आ गया। माँ कह रही थी फोन करने ने, फोन कर दूँ के एक बार? करना तो पड़ेगा ही। मुहूर्त के बारे में बताना, कौन सी तरीक का लिकड़या है। किरण का नंबर है, उसी ते कर दूँ, फिर देखी जाएगी। किसका फोन आ गया? सरवण जी का फोन है। यार, कैसे बात करूं? करते हैं। हेलो। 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 हाँ। राधे राधे सरवण जी। राधे राधे किरण जी, ठीक हो जी? हाँ जी, ठीक है। आप कैसे हो? बढ़िया। और घर परिवार सब? सब बढ़िया है जी। आपकी मम्मी? मम्मी भी ठीक है। हाँ, तेरी मम्मी तो वाकई ठीक होगी। वो लगती नहीं आपकी मम्मी, आपकी मम्मी। वो पता है क्या है, छोटी एज में शादी हो गई ना उनकी, इसीलिए। अच्छा, अच्छा, हाँ। चलो, अच्छा, मैंने न्यू फोन करया है आपके पास कि 10 मई का मुहूर्त लिकड़या है। जी। और ये बात बता दियो अपने मम्मी पापा को। ठीक है जी, बता ठीक है ना जी, 10 मई के हिसाब से अपना शादी की तैयारी कर लेंगे, हम भी करने लग रहे हैं। अगर आप बोलो तो बात करवाऊँ घर पे किसी से? हाँ, बात करवा दो, लेकिन। ठीक है। मम्मी, मम्मी, कॉल आ रही है, एक बार करियो बात। देखो, उठ के जाके देखो कहाँ गई। 2 मिनट रुको जी आप। मम्मी। हाँ बेटा। फोन है सरवण जी का, बात कर लो। अच्छा। हेलो। हेलो। हाँ जी बेटे। हाँ जी, नमस्कार जी। नमस्कार जी। और ठीक हो जी? हाँ, ठीक हूँ जी। किरण, सब्जी बना दी बेटा मैंने, आप जाकर रोटी बना लो। ठीक है मम्मी। और जी, ठीक हो? हाँ जी, ठीक ठाक, बढ़िया। और मम्मी ठीक है आपकी? हाँ, मम्मी तो ठीक है जी। हाँ जी। आप भी ठीक हो? हाँ जी, ठीक हूँ मैं, आप बताइए। वैसे एक बात बताऊँ जी? हाँ जी, बताइए। मतलब आपको मम्मी जी कहना अच्छा सा नहीं लग रहा। क्यों? आपकी मतलब पर्सनैलिटी ऐसी है कि आप मम्मी लगते ही नहीं जी। जी, ये तो अपनी अपनी सोच हो जा जी। नहीं, मतलब आप लगते ही नहीं मम्मी जी। चलो कोई नहीं बेटा, शादी के बाद तो लग ही जाऊंगी। ठीक है, बस मैं न्यू कह रहा था जी। हाँ। वो 10 मई का मुहूर्त निकला जी। 10 मई का? हाँ जी। तो बस इसी खातर फोन करे था आप उधर है। ठीक है जी। ठीक है? ठीक है। एक बात बोलूँ मैं आपको? आप मेरे को आप आप करते हो, मुझे बड़ा अजीब सा लगता है। हाँ, बोलो। सुंदर तो आप भी बहुत हो। Thank you जी, धन्यवाद। हाँ जी। तो ठीक है जी फिर। अच्छा जी, नमस्ते। कमाल किया भाई। सुणा है के? हाँ, के हो गया? बाहर ना जा, सारे इस गावड़ी के पाछा लगा रहिए। के करवाओगी? आजा, उड़े बैठ के बात करांगे। करवाऊंगी तो के? इस बलियान ने तो सीधी पहर ले, उल्टी पहर रहा। तन्ने के सेध है? बनियान मेरी, पहरणिया मैं, तन्ने के तकलीफ हुई इसते? तकलीफ तो ना होई, न्यू कहूँ थी मैं। छोरी की सुसराड़ तै फोन आया है, वे न्यू कह रहे 10 मई का ब्याह निकला है। अच्छा। हाँ। ये तो भाई सिर पे आ गया। अच्छा, न्यू बता, तन्ने बात भी करी है कि भाई आगलियां की कितनी चाहिए, तीळ तागे की, टूम के बारे में के के बनवावां, सासू के काना के देने हैं, ना देने हैं, क्यूकर के, के मैं तो बात करी होंगी। मेरी ऐसी कोई बात कोन्या होई, अर ना चौधरण ने किमे बताई। आप एक बार फोन करके बात कर लियो। वे तो मैं कर लूँगा बात। तू न्यू बता, किस तरह का के हिसाब किताब करना चाहिए? छोरी की टूम के के बनवावां, के बटेऊ की बनवावां, और सासू के काना के बनवावां, के करां? बता, ये बूझण की बात सै? एक छोरी है तेरे ले दे के, जो तेरे जी म्ह आवै वो कर। अरे छोरी तो एक सै, इब आगले के भी तो मन की लेनी चाहिए ना, वे के चाहवे हैं। फिर वो कह तो दी, आप तो एक बार चौधरण धोरै फोन कर लेंगे, बूझ लेंगे के बात है, के ना, के मंगाओगी, के ना मंगाओगी। चल ठीक सै। अच्छा, तीळ ताळ कितनी बनानी है छोरी की? फिर वाए बात आवे। अरे वाए के आवे, यो तो म्हारा काम सै, हम अपनी बेटी ने कितनी तीळ देंगे, 51 देंगे, 101 देंगे, बर्तन कितने देंगे, ई की वे थोड़ा बतावेंगे। वे ना बतावें, जब मन्ने आप तै न्यू कह दी, एक छोरी सै, जो देना अपनी राजी तै बढ़िया ढाला दे, सुथरी ढाला। फिर तेरे तै बात करे का के फायदा है, हैं? तू घर में नहीं रहती, तन्ने न्यू नहीं दिखती, तेरी बेटी कोन्या वा। इसे बात की मारे तो मैं किमे बताऊँ ना थी, आपने तो सारी बात ला के मेरे ऊपर छोड़ देनी है बस। के करां यार, फिर किस दिमाग की औरत सै, बात करे जब भी मेरे पे छोड़ देनी है। इब न्यू बता, छोड़ां किस पे? घर में तू है तो सै, माँ तो की तू सै, पड़ोसन पे छोड़ के आऊँ, रामपत की बहू पे। चाल पड़िए जी, देख के ले आओगे, बर्तन भांडे जो लाने हैं, तीळ ताळ जो लानी है, बाजार में चाल पड़ेंगे, ले आओगे। चल ठीक सै, देख लूंगा मैं। हाँ। जा तू बना ले के, मैं आऊँ हूँ। ठीक सै। गां नै पानी वानी प्या आऊँ। ना, तैयारी तो सारी चल रही है। हाँ, टूम टाम भी बनवाने लग रही हूँ। पता नहीं क्यों मन्ने तो नींद ही नहीं आती तेरे बिना। सरवण। हाँ माँ। भाई। होल्ड कर। न्यू कही थी, मखा नहा ले अर ये लत्ते बदल ले, धो दूंगी। बेरन 24 घंटे फोन में बड़्या रह है। मेरी माँ, कोई जरूरी काम है जी, मैं फोन पे काम, बात कर रहा हूँ। तो मन्ने शौक है के फोन पर लगे रहने का सारा दिन? बेटा, तन्ने न्यू बेरा है अक दिन थोड़े रह रे अर काम घणा, अर नई नई रिश्तेदारी बनी है, इतने फोन करने जरूरी नहीं होंदे। तू तो सारा दिन न्यू ए बोलती रह बस, कर ले काम अपना। हेलो। ले, मन्ने धमका के नै चल्या गया, काल हो जाएगा, काल हो जाएगा, काल करत्या करत्या एक दिन जमा ओए बादशाह के दिन सिर पै आण लाग रहे हैं। एक दिन में के सिर सम हथेली हो जाएगी, हथेली भारी हो जाएगी। दिमाग खराब कर रखे छोरे नै तो मेरा। अर देख क्यूकर सामान, लैपटॉप किते पड़े हैं, लत्ते किते पड़े हैं, बैठा क्यूकर है, समझ में नहीं बात आंदी मेरे तो छोरे की। अक यू बतलावे किस तै इतनी इतनी बार। पहला तो इसा कोन्या था, रिश्ते तो मन्ने सबके होंदे देखे, पर सरवण तो नीचे नीचे। नई रिश्तेदारी में आदमी कम फोन करया करे है। अक भाई अगले के कहेंगे, सासू सुसरे सुनेंगे, न्यू सोचेंगे, अक यू तो जमाए बेशरम सै। अर ऊं तो आ छोरी देखण में तो सादी भोली लागै थी। अर ऊं दिन रात जोड़बा देखूं, रात नै भी जागदा ए पावै है। दिन में कान का फोन, आधी हाण ड्यूटी पे जा, आधी हाण घरां बैठा रह है। नहाणा ना, खाणा ना, काम करणा नहीं। पहले ऊं दुखी थी, अक इस पे बैठा रहंदा घरां देख साथ, ना बात करै था, ना खाणा पीणा। इब इस फोन तै दुखी होगी मैं तो। मेरा तो जमा दिमाग खराब हो रहा, बता मैं कद तो भात न्योंद कै आऊंगी, हैं? अर के के करूंगी, एकली कड़ै कड़ै मरूंगी। कौण समझावै फेर इसी औलाद नै, दिमाग खराब हो रहा कती। एकली की कती पांख सी पाटी रह। इसकी बुआ भी न्यू कहै, मैं तो दिन के दिन आऊंगी। ले आई, बहू का बरी का सामान है अलमारी में इधर। हैं? अलमारी खुली पड़ी। हे भगवान, रुपये टूम कौन ले गया काढ कै नै? हे परमात्मा, हे मैं तो बर्बाद होगी। सरवण कित चल्या गया? देख, 5 लाख रुपये थे, 3-4 लाख की टूम, अलमारी खुली पड़ी है, कौन आ गया घरां इसा? फोन मिलाऊं सरवण धोरै। रे ठा ले गाडण जोगे तोळा हा। स्विच ऑफ आवै। कड़ै चाल गया निकम्मे तू? घर नै तो ले गया कोई सामर कै नै। हे भगवान, सिर पै ब्याह रहा, क्यूकर मुंह दिखावांगे हम नई नई रिश्तेदारी में, के कहांगे? अक रुपये भी गए, टूम भी गई, काम तो सारा पड़्या। रे सरवण, हे परमात्मा, एक बार देखूं मिला कै नै। Switch off. रे गाडण जोगे फोन नै तो खोल ले। रे मैं लुट गई, बर्बाद होगी। हे परमात्मा, इब खड़े पां इतने रुपये कित तै आवैंगे अर कित तै टूम बनवाऊंगी? इसा कौन दुश्मन आ गया म्हारे घर में? इतना बाजार में गई, इतना कोई घर नै सामर ले गया। रे सरवण, रे फोन क्यों ना ठाता तू? Switch off, switch off. मन्नै इतनी जी ला कै, इतनी मेहनत तै बहू की टूम करवाई थी, इतनी दिल तै मेरी बहू पारैगी, राणी की ढाळ घूमैगी घर में, मैं क्या करूं? मेरे सारे अरमान भीतर में रह गए, न्यू के न्यू। मैं के मुंह दिखाऊंगी बहू तै? न्यू कहेंगे सरकारी नौकरी लाग रहा छोरा, के चढ़ाया। ब्याह तो जमा सिर पै आ गया, किसके मैं रुपये पकड़ूं, पां पकड़ कै नै पुलिस में रिपोर्ट करवाऊं। अरे मैं तो बर्बाद होगी रे सरवण, तू कित चला गया? यार, आज तो घणी हार गई। कपड़े कूकर बिखरे पड़े हैं, बैग भी न्यूए पड़े हैं, अलमारी भी खुली पड़ी, के बात? हाँ? हाँ? रुपये भी गायब, ज्वेलरी भी गायब। हे राम, क्या हो गया? किते ऊपर तो नहीं है? सब किमे गायब। माँ, बाबू, माँ। बाबू, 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 बाबू। क्या हो गया? बाबू, बाबू, वो। किमे बतावेगी भी? बाबू, सारे रुपये गायब, रुपये चोरी हो गए। घर में? सारी ज्वेलरी गायब। पैसे, पैसे, जेवर। ए, तेरी माँ कित गई? बेरा कोनी बाबू, कित गई? मैं तो कॉलेज में तै आई थी। यार, पूरे जीवन भर की कमाई काढ ले गया कोई। तेरी माँ का कोई अता पता नहीं। फोन मिलाऊं का? फोन मिला। फोन ल्याऊं बाबू मैं। लेगा? फोन मिलाऊं का? अरे रांड, करवा दिया नाश भाई। बेरा ना कड़े मरगी। मन्ने दे। Switch off. अरे कित गई? Switch off. समझ नहीं आ रही भाई, के करूं, के ना करूं। बाबू, शांत हो जाओ आप। ए, के शांत हो जाऊं? जीवन भर की कमाई गई, कौन ले, कितना है कि मैं समझ में नहीं आ रही। तेरी माँ फोन ना बंद कर रही। मेरा तो बेटी दिमाग कती काम छोड़ रहा है, समझ में नहीं आ रही, कित जाऊं, कित मरूं, के करूं। बाबू, पहले तो आप रोना बंद करो और चल थाना में चालांगे, रिपोर्ट लिखवा के आवांगे, चलो। ए बेटी, थाने में तू नहीं, तू बैठ आड़े, मैं जाऊं, मैं रिपोर्ट दे के आऊं। बाबू, मैं भी चलूंगी। ए नहीं, बैठ तू घरां, मैं जाऊं। और वो जो तेरी माँ जो ना, उन्हें बस अच्छी सी समझा देना, मर जाएगी मेरे हाथां तो वा। हे भगवान, किसे दिन दिखा रहा है। एक वा माँ किसे काम की कोनी, फोन भी बंद करे बैठी है, अता ना पता कित जा रही है। इस टाइम पे अपना के दौर होया करे, बेरा ना अकल सै भी के ना। चौधरण, आपने बेरा पाट गया था? क्या का चौधरी जी? अच्छा, बेरा पाट गया था। फिर क्यूकर आणा होया? के आणा चौधरी साहब, मैं तो न्यू सोच रही थी, माँ थोड़ा इस ब्याह नै आगे डिगा देते। ब्याह नै आगे डिगा देते? क्यों चौधरण? के बताऊं चौधरी साहब, घर में नुकसान हो गया। के नुकसान हो गया? जो किरण खातर टूम ठेकरी बनवा राखी थी। अच्छा। वो भी काढ ली, घर में पीसा धेला धरया था, वो भी काढ लिया किसे नै। चोरी होगी? चौधरण, समझ में नहीं आ रही, यो संयोग सै अक प्रयोग सै। सही बताऊं, मैं भी ब्याह नै डिगाणा चाह रहा था, म्हारे घर में भी चोरी होगी। आपका भी चोरी होगी? चौधरण, समझ में ही नहीं आ रही अक यो संयोग सै अक किसे का प्रयोग सै। आपके भी चोरी होगी, मेरे भी चोरी होगी, और सारी तो छोरी की टूम लिकड़ गई। आपके कान्ना के बनवा रखे थे, वे लिकड़ गए। सरवण की इतनी टूम बनवा रखी थी मन्ने तो, चैन, ब्रेसलेट, सब किमे लिकड़ गया। के करा चौधरी साहब, चोरी की तो देखी भी जा, आदमी टोटा नफा तो न्यू कह्या करां भुगत ले, पर म्हारा तो कई दिन हो लिए, सरवण भी कोनी मिलते रहे हमने। सरवण भी ना मिलता? सरवण गायब हो रहा कई दिन तै, ना उसका फोन मिलता, स्विच ऑफ आवे है। फोन भी नहीं मिलता? कद होया वो गायब? वो होया पिछले सोमवार नै। सोमवार नै? हाँ। बाबू, सोमवार नै तो माँ गई थी। चौधरण, एक चीज समझ में नहीं आई। सोमवार नै चोरी हुई थारे? हाँ। सोमवार नै हुई म्हारे। सोमवार तै सरवण गायब और सोमवार तै इसकी माँ गायब। सारी रिश्तेदारियां में फोन कर लिया, सारे के ढूंढ लिया, हार थक के फिर थाने में भी दरखास्त दिया है। चौधरण, तमने दी रिपोर्ट के मैं? और चौधरी साहब, मन्ने भी सारी रिश्तेदारियां में बेरा कढवा के ना, मैं भी थाना में वा लगवा के ना आ रही हूँ दरखास्त। मैं ये बात नै कहूँ सूं, यो प्रयोग सै, फिर या छोरी न्यू कह सै अक मेरी माँ वो तो ये फालतू बात करया करती। इसकी माँ सरवण तै बात करया करती। ये हाँ, बता। सरवण मेरे तै कित करया करदा, माँ तै करया करदा ज्यादा बात। बताओ, मैं तो न्यू सोचा करती चौधरी, माँ किते किरण तै बात करे है, दिन रात तो फोन पे लाग्या रहा करता, मन्ने के बेरा हो अक माँ तै बात करे, बेटी तै करे है। चौधरण, छोरी की तो म्हारी की इसी आदत सै, अक जै किसे का फोन आ गया तो मुश्किल तै 1 मिनट या 2 मिनट हद, इतनी देर बात करया करे या तो। बताओ, चलो कुछ काम भी हो गया हो तो कम से कम घरां तो बता के जाना चाहिए था। फिर चोरी भी उसे दिन हुई और वहाँ गायब भी उसे दिन हुए, समझ में नहीं बात आ रही। फोन दोनों बंद कर रहे। अच्छा, चौधरण का भी फोन बंद आवे है? बंद आवे सै। ये तो बड़ा उल्टा काम हो गया। के करोगे, के करया जा बताओ? इब तो न्यू ऐसे पुलिस तो कह रखी है, ढूंढ ढांड के ले आवेंगे किते तै, पुलिस काढ ले आदमी नै चोए म्ह तै, कित जांगे? हैं? चौधरी साहब, मन्नै ओडक सा पाल्या था सरवण का बाबू मरया जी। नाम मन्नै सरवण धरया अर मेरा बेटा लिकड़या रावण। जे यो कर्म करया तो चौधरण रावण ए लिकड़या। अर गलती उसकी के सै? डूब तो वा बूढ़ी रांड गई जो अपनी छोरी ताईं दामाद देख्या अर ऊ गैल जा भाजी तो फेर वा डूबगी। वा तो माँ थी उसकी। हाँ भाई, तू किसी बात करे है? कोई सबूत है तेरे धोरै? अरे, इनमें भी सबूत की जरूरत है के? हैं? तन्नै अपनी आंखें देखी हैं के अभी भाज के गए हैं? ना, न्यू बता, भाज के जाएंगे जब तेरे तै एप्लीकेशन दे के जाएंगे? अगर हम भाज के जाएं, सेवा में सविनय निवेदन संदीप, यो सै हम भाज के जां, हैं? अरे चोरी म्हारै हो री भाई, न्यू अंत या गायब, न्यू अंत सरवण गायब, और क्यूकर जांगे? भाई, तू तो है ना बिना सिर पैर की बात करया करे, खामखा किसी को ब्लेम ला दे वाली बात करे खामखा की। इसा भाई, देख, माणस की ढाल अपना चुपचाप बैठे रह, म्हारा ऊं ए दिमाग खराब हो रहा है और खराब मत करे। आगी समझ में? ठीक है भाई, मैं तो चुप सूं। संदीप, तू तो चुपे हो जा, ये बीज बिघन के तेरे बोए हुए हैं। अरे ताई, इसा के कर दिया मन्नै? रिश्ता करा दे तो गलती होगी के? तन्नै न्यू बेरा था अक इसकी माँ इतनी चंभो चाली है, तो तन्नै जरूरी था म्हारे गेल रिश्ता करवाना? तो मैं के भीतर बैठ के देख रहा हूँ? वो न्यारी ए ना दिखा थी चमक चांदनी। एक बात बता चौधरी, मान लिया इन्नै करया, इन्नै बेरा था सारा म्हारे बारे में, तन्नै भी तो अपने छोरे के बारे में बेरा था जो तू लेकर रिश्ता आगी। जब वो तो अपनी माँ नै लेकर भाज गया, ऊकी भी तो माँ जिसी थी। इब्बे के बेरा सै, कोई लेके भाज रहा, किसे और गेली भाज रही है, के बेरा मेरा बेटा किस समस्या में हो। तो बस तो फिर क्यों कह सै इन्नै अक तन्नै बेरा था इसकी माँ इसी सै? फिर माँ तो इसकी भाज रही है। तो छोरा तेरा भी तो भाज रहा है। वो तो दूध पाणी पुलिस छानेगी। इब म्हारे बैठ कर के रंड रोने रो, मेरा तो दिमाग खराब हो रहा है। दिमाग तो म्हारा खराब कर रही है तू एकदम, न्यू कह के ना, तन्नै बेरा था, तन्नै बेरा था। जिब हमने न्यू कही थी, भाई, इज्जत आले माणस हो, हमने धन के लालच कोन्या। फिर भी नहीं इसी जगह फंसा दिया हमने। कोई इज्जत कोन्या इनके। या इज्जत के तो झंडे ही लाग रहे गडन। अरे ताई, किसी बात करे तू, राण ये बाप आपस में क्यों भिड़न लाग रहे हो? समझदारी का काम ले लो। ए, के समझदारी का काम ले? या देख, किस तरह की लाग रही है, खामखा की फालतू फंड की बात करे। कौन बाबू हो जा करे, जिसका बेटा चला जा जवान। मेरे तो कुछ भी कोनी आगे पाछे, वो तो हांड के ना आ जाएगी फिर उसी की उसी। अर के बेरा कहाँ बजा ली होगी, इसी लुगाइयां का के भरोसा होगा। इसा है चौधरी, इब या बात मैं तन्ने भी कह सकूं हूं, तू के बेरा कै बजा ली और कित कित हांडे हो, कित धक्के खाया ही हो। खामखा की बात नहीं करया करे बैठ के स्यामी। हमने तो थारे गेल रिश्तेदारी राखणी चाहिए, यो काम हो गया होगा तो। अरे तो जब हम कुण से हाथ जोड़ां सां, के पां पकड़ां सां तेरे, तू हमारी गेल रिश्तेदारी राख। मैं तो दोबारा फिर पुलिस में जाऊं हूँ। इब मन्ने बेरा लाग गया ना, अब छोरी की माँ भी भाज रही है, तो पक्का वो ही लेकर गई होगी मेरे छोरे ने। मेरा छोरा तो इतना स्याणा ए कोन्या। हाँ, तेरा छोरा तो इब दूध पीवे से। ताई, एक हाथ ताली ना बाज्या करे, ठीक से? रे जिब न्यू कहा करां, अगर जिसे धोरे बैठा ना उसी ए सीखेगा, उसके लिए बात करया करता, उसने बढ़ा चढ़ा दिया होगा, न्यू सोचा सरकारी नौकरी लाग रहा है। डट जा, डट जा तू। सरकारी नौकरी, वो सरकारी नौकरी आले में इतना भी दिमाग से, अगर मैं यो गोबर खा सूं या रोटी खा सूं। बीर का बहकाया माणस के रखे कर दे। अच्छा, तू भी तो बीर थी, कितने के बहकाए? हमने तो कोनी बहकाए, हम तो अपने हाँ, कोने बहकाए, सत्यवादी। बाबू डट जाओ, के करके छोड़ोगे? और माँ जी, शांति का काम ले लो आप भी। ये क्या जी माँ जी, छोटे ने माँ जी। यू मेरे पे आलम लाण लाग रहा उल्टा है, अपने कसूर तू लाग रही कहने रे। अगर अपनी लुगाई ने राखण जोगा कोन्या। हाँ, तू राख्या करती उन्हें। मैं क्यों राख्या करती? के बेरा कौन राख्या करता? अरे उन्ने मेरा नाश कर दिया घर का। थाम न्यू करो, ईंट ले दो दोनों ने, एक दूसरे का सिर फोड़ लो। ठा इन्ने। खड़े करो उड़े। हाँ भाई, संभाल लिया अपने बालकां ने। मेरी जिम्मेदारी थी इनको पकड़ के ल्याणा, थारे हवाले करना। इब थाम सोच लो इनका करना के है। दरोगा जी, के करना से? चौधरी के चाहो जी, बता तू। सै ना ये दोनों दोषी, हैं? ये छोरा तेरा है ना? हाँ, मेरा जी। अरे या छोरी? या छोरी छोरी कोन्या, या बुआ बूढ़ी हो रही सै, बूढ़ी। बूढ़ी। छोरी की माँ सै या। अरे यो, मतलब, के चक्कर था थारा? म्हारा चक्कर यो था दरोगा जी। हाँ। या चौधरण सै। अच्छा। इसकी माँ। हाँ। हमने करया था ई छोरी का इस गेल रिश्ता पक्का। अच्छा। अर यो, अर या रांड, ये दोनों लाग गए फोन पे टुकमुक टुकमुक करण। तेरी का। अर फोन पे ते घर में ते चोरी करके सारे पैसे जेवर इनने काढ़े, घर के सारे पैसे जेवर इनने काढ़े, और ये लेकर ना फरार हो गए। जब आप धोरै रिपोर्ट भेजी थी। अरे नास के, तन्नै शर्म नहीं आई? हैं? अरे तेरा जड़ा इस रिश्ता हो रहा है, वो सास माँ बराबर हो है। अर थमने घरां चोरी करी, कै धारा लाग गई, इन्हों बेरा थारे ऊपर। दरोगा जी, इसने एकले ने कही, या देख अपनी ये बेटी। या भी तो नास के, अपनी बेटी का ही घर उजाड़ दिया इसने। इसी चालबाज तो डूब के मर जा, शर्म तेरे हो तो किते। इका इसा जी करे, मैं इका भाई, मेरे सामने तो तू हाथ ठाओ मत। थम नू बताओ, थम संभाल लोगे या ना मैं गेरूं जेल में? हम तो दरोगा जी, आपका एहसान मानांगे, इन्हें भीतर पटक दो। इनका तो इसी धारा लाऊंगा, दोनों जने हैं ना, सोच सोच के तरसोगे, शकल देखण ने तरसोगे अपने घर वालों की। दरोगा जी, मेरे इसने तो बेशक घेर दो, मैं तो नू सोच लूंगी, मैंने पैदा ही नहीं करया, मेरा कोई है ही नहीं आगे पाछे। माँ। अरे तू दूर खड़ा रहो, माँ माँ कर रहा है। कोई हक नहीं तन्ने माँ कहण का। गलती हो गई माँ। सारी उम्र पानी पांदा तो किते डूब के मर जा। के काम करे है यो? सरकारी नौकरी लाग रहा मैं तो। डूब के मर जा तू, सरकारी नौकरी लाग रहा, इसे काम करे तने। पढ़ा लिखा हो गया। अरे न्यू कह्या करे, रांड की तो गुद्दी पाछे मत हो जाए या डूब जा बुढ़ापे में। अरे। अब इसका सबूत ही नहीं हो गया। और तू? अरे, थमने दोनों नू शर्म नहीं आई, बेचारी छोरी की जिंदगी बर्बाद कर दी थमने। कौन रिश्ता करेगा इसके गेले? डूब के मर जाओ दोनों जने किते। सारी टूम काट ले गया दरोगा जी, सारे रुपये काट ले गया। और स्विच ऑफ कर लिया। मैं भी इतना का खैड़ मार दिया, हांडूं रांड लुगाई मैं। मेरे घर में कोई और नहीं। इससे सत्यानाशी औलाद कोई नहीं हो सकती। और इसी लुगाई निर्भाग हो नहीं सकती। माँ, गलती होगी, मन्ने छुड़वा ले पुलिस वाले पर ते। बहुत मारा माँ, मन्ने नहीं पता था इतनी मार पड़े। गलती होगी माँ। माँ, मन्ने बचा ले। आज के पाछा नहीं करूँ माँ, बिल्कुल भी। तू मन्ने माँ को, मन्ने माँ मत कहो। डूब का मर जा बेशरम, किते जोहड़ कुआ पांदा हो तो। अर दरोगा जी, इसने मेरी आंख्यां आगे ते ले जाओ, मन्ने दिखना नहीं चाहिए यू जिंदगी भर में। माँ। छोड़ दे, मैं कोन तेरी माँ। तन्ने सारी हद पार कर दी, बेशरम। बेटी, हो सके तो मन्ने भी माफ। बस, दूरे रहो, मेरे तो बोलने की जरूरत ना है। माँ के नाम पर कलंक है तू। बहुत बेशरम, आओ समा कहते हैं। ओ भाई, आओ से। तुम्हारे सामने मत मारे, ये मारण पीटण का काम म्हारा है, तू मत करे। इसा दरोगा जी, इन्हें दोनों ले जाओ म्हारी आंख्यां आगे ते, और इन्हें इसी सजा दो जो इस समाज ताईं एक मिसाल पेश हो। और इसे लोगां ने तो समाज में रहण का भी हक नहीं। या डाण अपनी बेटी का घर खुद खागी। चिंता ना करे, ऐसी सजा दिलवाऊंगा, इनकी पुश्तें भी याद रखेंगी। और यो राक्षस, हाँ। इसे राक्षसां ते खुद की माँ बेटी भी सुरक्षित नहीं। ले जाओ इन्हें। चल रे, लेके चल इसने। दरोगा जी, इन्हें काली कोठड़ी में घेर दो, इन्हें। चिंता ना करे, बेटे ने भूल जा वैसे भी। बाहर की दुनिया नसीब भी नहीं होवे। भाई, सभी दर्शकों को हमारी तरफ से राम राम। भाई, आप लोगों ने ये धारावाहिक तो देख ही लिया। भाई, हमारा ये छोटा सा प्रयास था, जो आजकल हमारे समाज में जो रिश्तों की मर्यादाएं टूटती जा रही हैं, आज के दिन इतना बुरा समय आ गया, ना बाप बेटी का विश्वास करता, ना बेटी बाप का विश्वास करती, ना माँ बेटी का विश्वास करती, ना बहू दामाद का विश्वास करते। हमारे रिश्तों का ताना बाना बिल्कुल खत्म होता जा रहा है। हमारे रिश्तों की डोर इतनी कमजोर हो चुकी है कि भाई, बस आगे जीवन चलाना मुश्किल ही राम भरोसे है। भाई, आपने देखा, बेटी का रिश्ता करा, के सोच के रिश्ता करा था? भाई, घर में दामाद आओगा, बेटी का सुखी जीवन होगा, हैं? अब बूढ़ी माँ ने अपने बेटे का रिश्ता करया, न्यू सोच के करया कि भाई, घर में बहू आओगी, मेरा बुढ़ापा सुधरेगा। और इधर एक भैंस 100 के गार लगावे, या कहावत सिद्ध हो री सै। अक उस घर में एक इतनी कुलछणी औरत थी जो अपने बेटे जैसे दामाद पे ही नीयत गलत करके बैठगी। और इधर वो दामाद इतना बेगैरत इंसान था कि भाई, वो अपनी माँ को, यानी कि सास माँ होती है, अपनी माँ पे ही नीयत उल्टी धर के बैठ गया। तो भाई, ऐसे अगर दरिंदे आपके आसपास कहीं हैं तो उनका सामाजिक बहिष्कार होना चाहिए, माफी नहीं चाहिए ऐसे लोगों को। तो भाई, आप लोगों से एक निवेदन है, अगर आप लोगों को हमारा ये प्रयास अच्छा लगा तो कमेंट के माध्यम से बताना जरूर। और भाई, हम सब कलाकार हैं, हमारा इससे कोई लेना देना नहीं।